वाठारात खणी सुरू करपाक अडवयपालकारांनी आपलो खर विरोध उक्तायलो। ग्रामसभेत हो विशय बरोच तापलो। खणीक लागून पुराय गांव सोंपपाच्या मार्गार आशिल्ल्याचे ग्रामसंस्थांनी सांगले। थळाव्या लोकांचे शेताबाटा प्रस्न सोडयले बगर खणी कश्योच सुरू करच्यो न्हय अशें ठाम मत ग्रामसंस्थांनी उक्तायले। अडवयपालच्या देवी शांतादुर्गा सभाघरात आयतारा ग्रामसभा जाली। गावात खणीक लागून पर्यावरण पुरायपणान नष्ट जाल्ल्याचे सांगून गावातल्या प्रस्तावित खण कामाचेर थळाव्या लोकांनी खर आक्षेप घातलो। गावातल्या लिलाव केल्ल्या खण ब्लॉका खातीर पंचायतीन एनओसी दिवचे परस गांवचे प्रस्न सोडोवपाचेर भर दिवचो अशेंय लोकांनी मागले। कांय महत्वाचे थाराव मांडले, पूण खणीक खर विरोध जालो। तलाव यामध्ये असलेला गाळ व झुडपे काढून सफाई करणे व बाजाराचे पंखे काम करण्यात आले। गावात आता शाळा असतात, देवळां असतात, नदी नाले झाले असतात, शेतां सगळे कितें कितें आहा ते थंयसर येयला काय ना ते पळोवंक जाय। आमकां कळपाक जाय, गांवांत ते पळोवंक जाय। एक तेंच्यांनी कॉपी विलेज पंचायतीक दिवंक जाय, पब्लीक डोमेनानूय घालूंक जाय, ऑनलायन अवेलेबल आसूंक जाय। आणि हेचेर सगळे डिस्कशन जाल्याच्या नंतर इसी मेळ्याच्या नंतर ते येता। लोकांचो जो केसीचो विशय आसलो तो तेंचो केसीचो लोकांक भायर काडपाचो विशय कंप्लीट जालो। आता एनओसीचो कितें आहा पळय न्हू तो मेनचो विशय तुमी डिस्कस ह्यो जेन्ना आमच्यो मायनिंग सुरू जालें न्हू पयलीं 2052 तेच्या पयलीं अशें आमचे जाणटे म्हणटाले की घ्या व्हाळांक, व्हाळ खोल आसले, पाणी आसली, शेतां बरी रोयताले। पूण आतां हें मायनिंग सुरू जाले पयलीं उपरांत 2060 जेन्ना पावडर वर्क जाली न्हू तेन्ना जी माती येयली सगळी शेतांत नश्ट जाली। शेतां बंद पडली, बांद बंधारे घालताले ते बंद पडले आनी जी व्हाळाची खोली आसली ती सुद्दां नश्ट जाली गेली। मायनिंग जालें काय आतां शेती आतां तर सद्या कोण नश्ट जाल्ले तर भितून आहात तयार। बागायतींक न्हू म्हटल्यार पाणी ना, मूळ उद्देश बागायतींक पाणी नासल्या कारणान बागायती सुके पडोंक लागले। जी ही सुंदरता आनी मायनिंग लागून वयतली आनी प्रदूषण जर म्हणशीत जाल्यार ते कोण गांव आसा कमीत ते आमचे जे शर्वाणी शांतादुर्गेचें देवूळ जे आसा न्हू ते फक्त 15 मिटरांक मायनिंग लागता। इतलेच हेकोन आसल्या कारणान हे आमचे शांतादुर्गा देवूळ जे आहा ते मायनिंग 15 मिटरांक लागीं आसा। जर वयर मायनिंग जाल्यार तर देवळाचें वस्तित्व काबारतलें, गांवाचें वस्तित्व। आयच्या ग्रामसभेन कितें म्हणटा तुमी? आमचे ग्रामसभेन आमचो पूर्ण विरोध आसा की हांगासर मायनिंग सुरू जावची न्हू। मायनिंगचा विषय आहे त्याबद्दल चर्चा करण्यात आलेली आहे आणि त्यानुसार आमचं असं ठरलं की त्यामध्ये मायनिंगचे जे व्यवस्थापन आहे त्यांना बोलवून तसेच MLA माननीय MLA बिचोलीचे त्यांच्यासह जे आमच्या ग्रामस्थांसह एक त्यांची मीटिंग घ्यावी आणि त्यांचे जे पुढचे काय कार्य आहे काय त्याबद्दल आम्हाला सगळे डिटेल्स आम्हाला इन्फॉर्मेशन त्यांची लागेल। तसेच आमचे जे गेल्या ज्या मायनिंगमध्ये काही महिलांना तसेच लोकांना त्यामध्ये त्यांच्यावर कोर्ट केसेस चालू आहे तर तीही लवकरात लवकर मागे परत घ्यावी असं आमची त्यांनाही तिथे म्हणजे त्याबद्दल आमचं बोलणं याबद्दल डिसिजन झालेलं आहे आणि आता पुढची जेव्हा मीटिंग होईल त्यावर आमचे पुढचे प्रोसिजर काय ते ठरेल। म्हणजे ग्रामस्थांचे अनेक प्रश्न काय असेल ते सोडवल्याशिवाय हा विचार करणं असं ठरलं ना? हो, जोपर्यंत आमचे संपूर्ण ग्रामस्थांचे प्रश्न सोडवले जातील आणि ज्यांना जी हवी आम्हाला जी आवश्यक माहिती आहे ती पुरवली जाईल त्यानंतरच आम्ही याबद्दल NOC देण्याबद्दल डिसिजन घेऊ। गोवा 365 खातीर महेश गोवेकार आणि निखिल जल्मी।